आज हम आ गए द होटल सेलिब्रेशन में। संजय जी के है, नगर परिषद के उनकर वाइफ जी के चेयरमैन भी है। तो यही मिल गल को हमारे प्रशांत मानव जी से मुलाकात हो गलो, जान पहचान होलो। ये हमारे चैनल देख रहा मगहिया गुरु जी के, तो बहुत बड़ा के इनको मगहिया गुरु जी के विशेष इनके से कुछ शॉर्ट में जानो कि कौन काम कर रहा है। प्रशांत जी, कुछ बता दो शॉर्ट में जल्दी से। और हमार जो पढ़ाई अभी जो चल रहा है, एमआईटी वर्ल्ड पीस यूनिवर्सिटी में चल रहा है और हमारे जो डिपार्टमेंट के नाम है एमआईटी स्कूल ऑफ गवर्नमेंट। वहाँ हम राजनीतिक से जुड़े हुए पढ़ाई हम ओकरा में कर रही है और बिहार से एकलौता छात्र ये 2024-26 के बैच में। और वहाँ जे स्टूडेंट के वहाँ जो एडमिशन होवा है, वो इंट्रेंस एग्जाम होवा है और एक इंटरव्यू होवा है, तभी ओकरा वहाँ जे है पढ़े लगी मौका मिला, अगर ओकरा नाम सिलेक्शन में आवा है तो। मतलब कहे के मतलब ये राजनीतिक सलाहकार के पढ़ाई कर रही है। बिल्कुल, एकरा तू ऐसे तू उनके समझो, जे बड़ा बड़ा मंत्री, विधायक, सेंट्रल मिनिस्टर, पीएम और सीएम के जे एडवाइजर रहा है, ओएसडी रहा है, ऑफिसर ऑन स्पेशल ड्यूटी, उनका जो पर्सनल असिस्टेंट रहा है, पॉलिटिकल कम्युनिकेशन से जुड़े हुए जो व्यक्ति रहते हैं, इसको सब ओकरे से जो है ना ओकरा में मतलब कि सब भर्ती होकर जा है और सीट बहुत लिमिटेड है ओकरा में, ठीक ना? और बच्चा सोचा है कि हम वहाँ जा करके पढ़िए। और सबसे अच्छी बात वहाँ हमरा ये लगल है कि हमनी सब मिल करके वहाँ जे भी बिहारी है, मतलब अलग अलग डिपार्टमेंट के, ऐसा वैसे तो हम अपन डिपार्टमेंट में तो हम ही अकेले, बाकी अलग अलग डिपार्टमेंट के जो बच्चा वहाँ पढ़ रहे, जो बिहार के और जो मगध से जुड़ल है, वो इनका चैनल देखा है और हम सब देखे। जब हम सब कैंटीन जाइए तो इनका चैनल पहले लगा करके चला, बहुत पहले हमन बहुत के देखबो धन्यवाद। और हम वहाँ पर खाइबो। तो ये हमन सबके बहुत अच्छा लगा है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद गुरु जी।